त संगवारी हो, अभी सुबह के 5 बजे से अभी उठे हैं जस्ट, करण भाई फोन कर रहिस हे कि चांपा जाबो बोल के। त चाचा ला छोड़े जाना है चांपा हमन ला। त मुँह कान धो के निकलबो, ठीक है। त संगवारी हो, रेलवे स्टेशन पहुँच गए। ए मेर कटवाथन ट्रेन टिकट, ट्रेन टिकट कटवाए के बाद जाथन अब अंदर साइड। वहीं चले जाओ गायब। अब करबो ट्रेन के इंतजार। फाइनली आ गे हमन के ट्रेन। चाचा ला ट्रेन में बैठा दे रहेन, अब ओला टाटा करके निकल जाथन। चाचा ला ट्रेन में बैठाए के बाद अब निकल जाथन यहाँ ले। सगा करा पहुँच गेन। और सुनावा तो, का हाल चाल? सगा ला मुलाकात करे के बाद अब तीनों तीनों निकल जाथन हमन चाय पिए। चाय पिए के बाद हमन आ जाथन घर।